संगवारी हो, मैं सारिका अपन सारिका सीजी व्लॉग में आप मन के स्वागत करत हूँ। त कैसे हो आप मन? सब स्वस्थ हो, मस्त हो ना? आशा करत हूँ आप मन स्वस्थ हो, मस्त हो। त हमन घूमे ल जात हन। अउ ये कोन हरे जानथो ना? देवरानी जी, बोल ना या। जय जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। अउ शिवा, मतलब सूर्यांश हो गए, शिवांश बोलत रहे हो, सूर्यांश हो गए हवे अभी। तो मिलथन हमन हा, वीडियो में बने रहना। संगवारी हो, हमर पड़ोसी लइका हरे अउ एकर बर्थडे हरे, त एला आप मन हा मया दुलार देना अउ एला बर्थडे विश कर देना। कुछ बोल आरू। हाँ, मेरा बर्थडे है, मुझे विश कर दो। जय जोहार छत्तीसगढ़, बाय। आवत हे ना, वो दे। गार्ड लगवा देगा, घूमने वाले क्षेत्र। संगवारी हो, दे हमन पहुंच गए हन मुक्तांगन, लेकिन पता नहीं अंदर जा सकबो, नहीं जा सकबो, काबर की एंट्री बंद हो गए हे बोलत हे। 5 बजे पहुंचे हन अउ 6 बजे तक, मतलब यहाँ बंद हो जाथे, क्लोज हो जाथे, तो अभी घुसन नहीं दे हमन ला। रिक्वेस्ट करके देखत हन, पता नहीं। बिचारी इतना है सारी से। रोबे का या? नहीं रो। बाबू रो दिए ना बाबू। क्या? ए, ऐसे? व्यवस्था, बड़े पापा। अंदर जाए के व्यवस्था। हमन ला जावन नहीं देवत हे, एकदम अतना दूर ले आहन अउ एदे। कैसे लागत हे तोला? एकदम रोआसी लागत, नहीं जान दे। नहीं जावन देवत हे एकदम एदे। हमर लइका धर के आहन, बता, उतना दूर। तो लइका हा भी रोत रिहिस पर जान नहीं दिसे। दो लइका बाइक में बैठ गए। ओ दे, ओ लइका हूँ, वो भी रोवत हो दे। कितना सीढ़ियाँ, कितना? मुक्तांगन में तो जान नहीं दिसे, लेकिन त संगवारी हो, हमन आए रहेन पुरखौती मुक्तांगन, लेकिन यहाँ 5 बजे के बाद एंट्री बंद हे, वो हमन ला पता नहीं रहिसे। तो अगर आप मन कभी भी आहू त 5 बजे से पहली आहू। हमन तो एंट्री अंदर में होइस नहीं हे, त एदे बाहर से मैं वीडियो ले दे रहे हूँ, लेकिन कभी भी अउ आहू मैं आप मन ला जरूर दिखाहूँ। तो हमन दूसरा जगह आ गए हैं, स्क्वायर मॉल, अउ वहाँ तो पुरखौती मुक्तांगन में हमन ला एंट्री नहीं मिलिस, लेट से पहुँचे रहेन करके। और यहाँ देखो कितना मस्त है एकदम। बाहर ही हो देखो, बिना मुड़ी के डायनासोर, पता नहीं मुड़ी कहाँ चल दिस एकर, घूमे ल चल दिस लगत हे। देखो व्यू कितना मस्त है यहाँ के। अउ सूर्यांश साथ ओकर बड़े पापा फोटो लेवत हे। अब एती देखो सब अपन अपन में मस्त। हमें व्लॉगिंग करत हो, ये बिचारी का करो कही के दे। एकर यहाँ भी उतना ना एरिया में वो नहीं है, का बोलना चाहिए, दुकान और घर वर नहीं है। ये मॉल बहुत अच्छा है, लेकिन अभी यहाँ दुकान उकान के अच्छा से ओपनिंग नहीं हो है। पद्मनी, कैसे लागत हे तोला एकदम घूम के अभी? एती तो देख, अतना शर्मावत हे। एकदम खुश हे ना, रायपुर शहर ला तोला घुमाऊं कही के दे, ओकर पति घुमावा हे ओला। एमा बैठार दे ओला। देखो संगवारी हो, कितना अच्छा है यहाँ के मॉल हा। छोटू भैया के दोस्त हरे दे, वो देख के एकदम खुश हो गया। इसे बैठो। ए आज बहुत रोवत हे, पता नहीं काबर। तो देखो ए दे, ए गाड़ी में बैठू कही अब्बड़ रोवत रहिस हे सूर्यांश बाबू हा। चलो यार, अभी खुश हो गए एकदम। ए सूर्यांश। ए, सूर्यांश, इधर देखो बेटा, इधर देखो, हाँ। तो तो ए नया रायपुर के स्क्वायर मॉल हरे संगवारी हो, यहाँ बिल्कुल भी भीड़ नहीं है। मतलब हमन रहेन वो कुछ कुछ अउ घूमे बर गे रहिसे, अउ थोड़ा आउटर में भी पड़थे, एकरे कारण यहाँ भीड़ नहीं रहिसे, लेकिन ओपन धीरे धीरे होवत हे। यहाँ बहुत सारा दुकान मन खुलत हे। यहाँ बहुत सूना सूना हेवे एकदम। तो बाहर से देखो व्यू कितना खूबसूरत है, लेकिन बस धीरे धीरे होही डेवलप यहाँ। हमन जावत हन अभी। सूर्यांश। तो संगवारी हो, ए दे दूसरा जगह आ गए हमन गार्डन में घूमे बर। सूर्यांश बहुत खुश है। हाँ, फिर फले देख क्या है। छीन, छीन फले है ना? अय्या यार, ये दे। रुक नो। बाबा। बाबा वो दे। कौन बाबा हरे लेकिन वाकई में? बारिश हो गया तो बराबर। हाँ। बारिश हो पर गए यहाँ एकदम पानी नहीं है गर्मी के कारण। आजा। आ मेरे पास। सूर्या। ए सूर्या। ए सूर्या। नहीं देखत मोला। कितना सुंदर दिखत ना। हाँ, कितना सुंदर दिखत हे। राम मंदिर आए हन संगवारी हो। तो हमन जस्ट आरती के समय पहुँचे हन संगवारी हो। यहाँ जस्ट पहुँचे हन अउ ऊपर में आरती चलत रहिसे, तो हमन भी आरती में शामिल हो गेन। संगवारी हो, हमन आ हन राम मंदिर। कैसे लगिस भगवान के दर्शन करके तुमन ला, छोटू भैया? मस्त। बताना। मस्त, एक नंबर। मजा आ गया ना एकदम? मजा आ गया, हाँ। एकदम शांति लगथे नहीं यहाँ के। सुकून है यहाँ। ओती ओकर सूर्यांश के बड़े पापा नवग्रह मोला दर्शन कराए बर लेगे हे। तो संगवारी हो, राम मंदिर के जस्ट पीछे में बने हे शंकर भगवान के मंदिर, नया बने हे यहाँ। तो यहाँ भी हमन दर्शन करे बर एदे आगे हवन, अउ अभी एदे प्रणाम उणाम करत हन। अउ ये हरे बाल हनुमान के मंदिर, यहाँ पे मस्त भजन कीर्तन चलत रहिसे, अउ एकदम सूर्यांश खुश होके डांस करत रहिसे, ओकर बड़े पापा ओला नचवात रहिसे दे यहाँ पास। तो चलो आपो मन भजन के आनंद लो। बनावत हन मैग्नेटो मॉल, बाहर से तो देख के जाने डरे हू आप मन हा। बजरंग बली भक्त बना देती। फुल घूमत हे एकदम। पीवीआर जाना है। पीवीआर। अभी हमन ला शॉपिंग करे ला हवे मन हा, भैया दोनों। हाँ, एक ठो रुमाल। हमर बाबू ला ना बहुत सारा ए दे, कराही शॉपिंग। शॉपिंग कराबे का, एमन बोलत हे। चलो सामने से देखता हूँ। तो देखो संगवारी हो, ओ हरे अलादीन अउ जासमीन अउ ओकर चिराग। जीनी, जीनी हरे ओहा। अरे हाँ, जीनी है। वो बंदर के राजू नाम रहे ना? सब कौवा मन उड़ा देख। वो बंदर के राजू नाम हे शायद, लेकिन मैं देखे हूँ बचपन में। वो कौन कौन देखे हो बताना, अलादीन वाला सीरियल। टुबुक रेंगत हे, टुबुक टुबुक, टुबुक टुबुक रेंगत हे लइका हा। देख ले, एकदम पसंद करत हे रेंगे बर हा। सूर्यांश। थॉर के हथौड़ा यहाँ पास। अउ थॉर ला दिखाओ का? थॉर। ये देखो, ले चल। अरे दम हे यार छोटू भैया में। एक से बढ़कर एक हे यहाँ, लइका मन बर भी अउ बड़े मन बर भी। अउ पबजी। कितना सुंदर सुंदर, अउ ये ब्लाउज के फिनिशिंग देखो, वर्क बने हे ओकर। लेकिन ये वाला ड्रेस एकदम ज्यादा सुंदर दिखत हे, लेकिन बहुत महंगा हे ड्रेस हा। बहुत ज्यादा सुंदर दिखत हे वाला ड्रेस हा। लेवाबे का जी छोटू भैया? जय जोहार संगवारी हो, ऐसे बोल दे बेटा। सूर्यांश। ये तो बाबू। मम्मी पापा मन देख के खुश हो जाही ना। सूर्यांश, तो संगवारी हो, हमन खाना खाए बर आ हन एदे। अउ आज के मोर ब्लॉग वीडियो इतना तक। अगर आप मन ला मोर वीडियो अच्छा लगिस होही त मोर वीडियो लाइक कर दू, अगर मोर चैनल में नया हो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर दू। जय जोहार, जय छत्तीसगढ़। बोलना याद है, जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। त एदे सब कोई यहाँ पे खाना खाए बर बैठ गए हे। बाहर में खाना खाथन हमन हा। अउ सूर्यांश खेलत हे यहाँ पे। तोर पर्स कहाँ हे? एला डाल।